এলআইসি বন্ধুর 4V আর আমার R15, তো দুজনে একসাথে একটু রাইড করলাম। তো ফাইনালি লিয়ে নিলাম বন্ধুর কাছ থেকে বন্ধুর 4V আর 4Vটা একটু রানিং করছি। আর চলো আমাদের মূল যে ভিডিওটা আমরা বানাতাম এই ভিডিওটা চলো শুরু করি। चारों तरफ है मेरे ही चर्चे, होठों पे है बस मेरा नाम। रंगों भरी सुबह मेरी मस्ती में डूबी है मेरी शाम। झूठी कहानी सच्ची लगे, आवारगी मुझे अच्छी लगे। नगमे सुनाना सबको नचाना, बस यही मेरा कसूर। वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं।